बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोलिए उमापति महादेव की जय। बोलिए सियापति रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय हो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। लखन सिया राम चंद्र की जय। गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। आवो दीदी, आवो भैया, राम से लगन लगा लो ना। गांव अयोध्या कस लागत हे। राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम। गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। हो गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। आवो दीदी, आवो भैया, आवो दीदी, आवो भैया, राम से लगन लगा लो ना। गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। दोनों हाथ उठा के लखन सिया रामचंद्र की जय हो। जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम। लगे सुहावन राम दुआरिया, पवन चले पुरवाही जी। निक लागे सब झुमत गावत, जय हो जय रघुराई जी। जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम। लगे सुहावन राम दुआरिया, पवन चले पुरवाही जी। निक लागे सब झुमत गावत, जय हो जय रघुराई जी, जय हो जय रघुराई जी। कौन फुलवा थारी में आवे, कौन धूप अगर चढ़ावे। लगे राम दरबार हे भाई, जिनगी सुघर बना लो ना। गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम। पुरुष प्रसिद्ध प्रकाश निधि, हे वंदन रघुवंश मणि। मर मर के तोर नाम सुन उठे, तै जीवन संजीवनी। जय जय राम सिया राम सिया राम सिया राम, जय जय राम सिया राम सिया राम सिया राम। पुरुष प्रसिद्ध प्रकाश निधि, हे वंदन रघुवंश मणि। मर मर के तोर नाम सुन उठे, तै जीवन संजीवनी, तै जीवन संजीवनी। तै सगुण तोर नाम निर्गुण हे, सब नाम मा बस यही गुण हे। लगे राम दरबार हे भाई, जिनगी सुघर बना लो ना। गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। आवो दीदी, आवो भैया, आवो दीदी, आवो भैया, राम से लगन लगा लो ना। गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। जय राम सिया राम सिया राम सिया राम, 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 जय राम सिया राम सिया राम सिया राम। लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोलिए उमापति महादेव की जय। श्री राम वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तास्थमीश्वरम्। लेते सदा सुधि दीनन की, सहज दया के धाम। जननी जनक राजेश की, प्रभु श्री सीताराम। श्री तुलसीदास के पद कमल बारंबार मनाओ, गुण गावो सिया राम के, हनुमत होहु सहाय। गुण गावो सिया राम के, हनुमत होहु सहाय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोलिए उमापति महादेव की जय। बोलिए सभापति तुलसीदास महाराज की जय। रामायण के हर शब्दों में सार छुपा जीवन का, रामायण के हर शब्दों में सार छुपा जीवन का, ढूंढ के तो देख इसमें हर तोड़ मिलेगा उलझन का। भारत की ये कहानी है सदियों से पुरानी, भारत की ये कहानी है सदियों से पुरानी, है ये ज्ञान की गंगा और ऋषियों की अमर वाणी, और ऋषियों की अमर वाणी, और ऋषियों की अमर वाणी। विश्ववंदनीय भारत माता के इकलौती राज दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी, अउ छत्तीसगढ़ महतारी के पबरित कोरा म बसे, माँ गंगा मैया के सुंदर छत्र छाया में बसे हमर बालोद जिला, और बालोद जिला के एक बहुत सुंदर ग्राम माँ शीतला मैया के छत्र छाया में बसे, जम्मो देवी देवता के कृपा दृष्टि से बसे आप सबके ये पावन धरा धाम बौड़ा के पावन माटी ला हमर जम्मो श्री संगम मानस परिवार के डहर ले दंडवत प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। संग म मैं आयोजक परिवार मातृशक्ति मन ला मैं विशेष रूप से धन्यवाद ज्ञापित करे बर जात हूँ, जेकर स्नेहिल भरे आमंत्रण हमर तक गिस हवय। और आज हम सब ला ये क्षेत्र गुरूर ब्लॉक के सबसे बड़ा ये मानस मंच म बैठ के आज हम सब ला राम कथा कहे के, सुनाए के, भजन कीर्तन करे के मौका दिस, तेकर लिए समस्त मातृशक्ति मन ला, संग म समस्त आयोजक परिवार मन ला, संग म समस्त ग्रामवासी मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हौं कि आज हम सब ला अतिक जन मंच प्रदान करेव, जगह देव तेकर लिए। संग म मैं प्रणाम करौं करुणामयी, ममतामयी, वात्सल्यमयी प्रदान करने वाले जम्मो हमर महतारी मन ला। संग म मैं प्रणाम करौं बहुत सुंदर स्वरूप से अपन अनमोल जीवन के अनमोल क्षण के अनुभव बटइया इहाँ के जम्मो सियान मन के मैं प्रणाम करूँ। ये देश के भार ला अपन कंधा म लेके चलइया युवा जवान साथी मन ला मैं प्रणाम करूँ। अंगना म सुंदर अकन ले किलकारी लगइया नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, संग म ये मानस मंच के रथ ला आगे खींचइया आदरणीय उद्घोषक महोदय, सम्माननीय सर जी, अष्टबंधु सर जी, साथ ही साथ आदरणीय सिन्हा सर जी, आप दोनों गुरु जन के सादर प्रणाम करत हूँ। संग म आदरणीय पिताजी लल्लू राम सेन जी के भी बहुत बहुत धन्यवाद और बहुत अकन मया दुलार आदरणीय सेन जी के मिलत रथे। संग म जम्मो हमर मातृशक्ति मन ला पुनः प्रणाम और संगे संग म साउंड वाले भैया, ये आवाज ला हमर हर जीव तक पहुंचइया आदरणीय साउंड वाले भैया, संगे संग म कैमरामैन आदरणीय सिन्हा जी, जेन हर पूरा विश्व म हमर वीडियो ला पहुंचाथे, अइसन यूट्यूबर भैया, संगे संग म ये चराचर जम्मो जीव ला हमर श्री संगम मानस परिवार के डहर ले और जम्मो झन के श्री चरण कमल ला घुलन घुलन के प्रणाम हे, घुलन घुलन के प्रणाम हे, घुलन घुलन के प्रणाम हे। आवव, ये त्रिदिवसीय मानस गान सम्मेलन म आज द्वितीय दिवस आय और रात्रिकालीन भी बढ़ चुके हे। हमन आत रहेन त देखेन खाली हो गे रिहिस गा, लेकिन बढ़िया हे दाई हो, जइसे हमर भजन शुरू होइस सकला गेव, तेकर लिए धन्यवाद। हाँ, भोजन करके आहो, जानत हो जीवन म भजन के साथ भोजन घलो जरूरी हे, है नहीं? हाँ, तो बढ़िया कर ले, और नहीं आए हो तहू मन आ जाओ, काबर हमर राम कथा ल अब शुरू करे बर जात हन दाई हो। ये जीव धन्य हे, जेन राम कथा सुनथे, अइसन पवित्र माटी म बइठ के, है ना दाई? ये जीवन हमर धन्य हे, जेन हमन भारत भुइयां म जन्म लेके आए हन। ये जीवन हमर धन्य हे कि अइसन भारत माता के भुइयां म हमर सबके जन्म होए हे, जेला माता कहे जथे, कोनो दूसर राष्ट्र ला माता नहीं कहे जाए। जिहाँ राम जी ह जन्म लेके आइस, जिहाँ कृष्ण जी ह जन्म लेके आइस, अइसन पवित्र माटी आय ये भारत ह, है ना? अइसन पवित्र राष्ट्र म हम सबके जन्म होए हवय भैया। इहिचे जगन्नाथ हे, इहिचे चारों धाम हे, तेकरे करन तो ये भुइयां ल कथे का, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। अइसन पवित्र राष्ट्र म दाई हो, भैया हो, हम सबके जन्म होए हावय, है ना? दूसरा जेन चीज हे, आज हम सब ला मनखे तन मिले, बड़े भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब संतन गावा, है ना? मनखे तन 84 लाख योनि ला भटके हन, तब ये मनखे तन ला प्राप्त करे हन। त ये जीव ला दाई महतारी हो, भैया हो, व्यर्थ गंवाना नहीं हे, प्रभु के नाम के गुणगान म ये जिंदगी ला लगाना हे, है ना? और तीसरा जेन चीज हे दाई, सत्संग करे के आज हम सब ला मौका मिले हे। सत्संगति दुर्लभ संसारा, है ना? ये संसार में अगर कोई चीज दुर्लभ हे तो वो सत्संग हे, जेन आज आप हम बइठ के करे बर जात हन। आवो जिंदगी ला सफल बनावन, सत्संग में आप और हम मिलके बढ़िया मन लगावन, है नहीं दाई? जिंदगी बीत जथे, सुबह ले उठ के कमाबे, खेत जाबे, आबे, फेर खाबे, फेर सुतबे, इही जीवन के दिनचर्या हे। भगवान का कहिके भेजे, जा बेटा, दो वक्त मोर बर जिंदगी निकाल लेबे, थोड़किन मोर नाम के जपन कर लेबे। आवो, आज तो बहाना हवय ना एक राम के नाम के सुमिरन करे के। जहाँ राम राम जीवन में अगर मिल जाए तो हम सब ला ये भवसागर से तर जाना है। तो आवो सुंदर कर ले राम कथा के रसिक श्रोता समाज, सुंदर कर ले रामचरित मानस के तृतीय सोपान अरण्य कांड की यात्रा आप जम्मो झन के बीच में करे बर जात हूँ। मोर बांटा में बहुत सुंदर स्वरूप से माता सीता ला हरण करत रथे रावण और जटायु जी बचाथे, उही करके प्रसंग मिले हे। आवो, हमर अउ आपके जीवन मा का अनमोल ये प्रसंग से ढूंढे के, कुछ निकाले के प्रयास करथन, है नी गा? अउ सबले पहिली मैं बता देत हूँ भैया, कवि न हों न चतुर कहावों, मति अनुरूप राम गुण गावों। हाँ, मैं कोई कोनो बड़का वक्ता नो हरों भैया हो। मैं हा, हमर मंडली ल हमन हा तीन कैटेगरी में बांट, मतलब तीन ठन रथे कैटेगरी। एक ठन कॉलेज वाला पढ़इया मन के रथे, त वो गुरुजी मन के मंडली हे। मीडियम वाला में हाई स्कूल वाला मन के रथे, अउ हमन हा बता देथों महतारी हो, हमन आंगनबाड़ी वाला। हाँ, हमन आंगनबाड़ी वाला। हमन ला कुछु नहीं आए, गाए बजाए में कुछ कहे में गलती होही त माफी दो रे भैया हो। आवो ये आंगनबाड़ी के लइका मन कुछ कहे बर जात हे आप जम्मो झन के बीच मा। काबर आवो, हरि अनंत हरि कथा अनंता, प्रभु के जेन कथा हे दाई अनंत हे, कुछ गाए के कुछ सोरियाए के प्रयास करबो। सुंदर कल अरण्य कांड की यात्रा आप जम्मो झन ला कराहूं। ओकर ले पहिली ये गांव के डिहवारिन दाई माँ शीतला मैया के सुमिरन करथन और सीधा सीधा तहन प्रसंग में जुड़े के प्रयास करबो। बोले सियावर रामचंद्र की जय हो। महतारी मन से बढ़िया निवेदन हे, माता शीतला के सुग्घर भजन प्रस्तुत करत हन और बढ़िया ताली के साथ में जुड़े रहना हे। भगवान के आशीर्वाद तो ताली के साथ में हमेशा जुड़े रहिथे। और बढ़िया जोरदार जयकारा लगाहू अपन दोनों हाथ ला उठा के। तो बोलिए शीतला मैया की जय हो। चंडी मैया की जय हो। झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हों दिया तोर नाव के। हे शीतला दाई मोर गाँव के, हे चंडी माई मोर गाँव के। झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हों दिया तोर नाव के हो। हे शीतला दाई मोर गाँव के हो, हे चंडी माई मोर गाँव के। झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हों दिया तोर नाव के हो। हे शीतला दाई मोर गाँव के हो, हे चंडी माई मोर गाँव के। बोल शीतला मैया। जय हो। ताही जनम देवैया सिरजनहार वो, तोरे भक्ति मा हावै जीव के उबार वो। ताही जनम देवैया सिरजनहार वो, तोरे दिए मा पाए घर अउ परिवार वो। मैया वो, मैया वो, हम तो धुर्रा हन तोर पाँव के हो। हे शीतला दाई मोर गाँव के हो, हे चंडी माई मोर गाँव के। झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हों दिया तोर नाव के हो। हे शीतला दाई मोर गाँव के हो, हे चंडी माई मोर गाँव के। जयकारा शेरावाली बोल साचे दरबार की जय हो। मंगनी के जिनगी हमर सांसे उधार वो, एक दिन हो जाबो हमन मर के खुमार वो। तैं कहाँ जाए सकबे छोड़ के संसार वो, तोरे ऊपर हे मैया दुनिया के भार वो। कैसे महतारी हो? निवेदन हे बढ़िया, अपन दोनों हाथ ला माता रानी के नाम में ऊपर उठा दे। सबो जन से यहू तरफ से दोनों हाथ या। निवेदन हमर जम्मो दाई मन से। हाँ, काबर दोनों हाथ उठा दो, जेकर जेकर हाथ होही बिल्कुल, है ना? दोनों हाथ उठा के। हे शीतला दाई मोर गाँव के हो, हे चंडी माई मोर गाँव के। झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हों दिया तोर नाम के हो, हे शीतला दाई मोर गाँव के हो, हे चंडी माई मोर गाँव के हो, हे शीतला दाई मोर गाँव के हो, हे चंडी माई मोर गाँव के। हे शीतला दाई मोर गाँव के। बोलिए शीतला मैया की जय हो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आवव राम कथा के रसिक श्रोता समाज, सुंदर कन ले अरण्य कांड के यात्रा करथन। दोहा क्रमांक 28 म मोर बांटा म प्रसंग मिले हे, जहां संत शिरोमणि गोसाई तुलसीदास जी महाराज किहिस का, क्रोधवंत तब रावण लीन्ह रथ बैठाई, चला गगन पथ आतुर भय रथ हाँकी ना जाई। बोलिए सियावर रामचंद्र की जय। क्रोधवंत तब रावण लीन्ह रथ बैठाई, चला गगन पथ आतुर भय रथ हाँकी ना जाई। आज माता सीता ला हर के लेगत हवय वो रावण हा, और जे रथ मन से चलथे ओला आज बहुत ज्यादा बल के प्रयोग करे बर लगत हे। ये रावण ला, ये एकर दोहा के अर्थ आय। आवो दाई हो, आप हम मिलके कुछ खोजे के प्रयास करथन। आज जब भगवान के परीक्षा ले बर गिस ये रावण हा, वो बेरा के प्रसंग आय, जब राम जी के परीक्षा लेना रहिस हे। वो समय है ना, जब शूर्पणखा के नाक ला काटिस गा, शूर्पणखा जाके अपन भाई ल बताथे रावण ला कि दो राजकुमार हे, मोर नाक ला काट दिस कहिके। तब खरदूषण ला है नी भेजे रथे। आज कूटनीति कइसन ढंग से आज रावण हा चले हे देखो। और तब खरदूषण के घलो वध करथे। ओकर पश्चात आज भगवान के परीक्षा लेना हे कहिके मृग ला, है ना, मारीच ला मृग बना के भेजथे। कोन हा? ये रावण हा। आज ओकर कूटनीति ल भैया कोनो समझ नहीं पाए। काकर कूटनीति ला? रावण के कूटनीति ला। आज वो कूटनीति चाल चलत। काबर? ये छोटे मोटे प्रकांड पंडित हे का गा? नहीं, ये बड़का प्रकांड पंडित हे। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण के अगर कोई ज्ञाता है तो वो रावण आय, है ना? आज वो कूटनीति के चाल चलिस और भगवान के परीक्षा लूं कहिस और दुख माता सीता ल दिस, है ना? और तब वो साधु के वेश ला धारण करिस दाई हो। ये मेर के कथा हे। और सच में रामचरित मानस में छह झन हा भगवान के परीक्षा ले के प्रयास करथे। भैया, भगवान परीक्षा की घड़ी नहीं है, भगवान तो दिल से और मन से इच्छा की घड़ी है। हम दिल से भगवान को प्राप्त कर सकते हैं, अगर मन में सच्चा श्रद्धा और विश्वास हो तो। आज रावण ने भी भगवान को परीक्षा लेना चाहा और रामचरित मानस में ना दू झन हा भेष बदल के परीक्षा लिस गा। हाँ, कोन कोन? ए रावण और एक झन वो जयंत, देवराज इंद्र के मूर्ख पुत्र जयंत, जेन कौआ बनिस, है ना, भेष बदल के ये भिक्षुक बनिस। एमन भगवान के परीक्षा लेना रहिस दोनों को, लेकिन दुख कोन ला दिस? माता सीता ल दिस, है ना? लेकिन भगवान के परीक्षा लेबो कहा तो माता सीता ल दुख दिस। आज सोरियाथन गोठियाथन, आज मृग ला भेजिस और मृग के पीछे में भगवान रामचंद्र जी चल दिस और तब माता सीता के रक्षा करे बर वो समय भैया लक्ष्मण जी रहिस हवय और तब एक आवाज आइस तो माता सीता घलो आज लक्ष्मण जी ला भेज दिस। लक्ष्मण जी एक मर्यादा के रेखा ला खींचिस कि माता सीता ये रेखा ले ते बाहर मत आबे कहिके, है ना? आवो, ये जटायु जी जब बचाए बर आइस, तो हम सबके जीवन में का सीख मिलथे? कुछ खोजे के, कुछ ढूंढे के प्रयास करथन दाई हो। हमर जीवन ये जीव ह मिले हे, लेकिन हम सब जीव ला का कर देथन? खेल कूद के, पुत्र परिवार के संग में मोह माया के बंधन में हम सब ये जीव ला छोड़ देथन। नहीं भैया, हम सब ला ये मानव देह काबर मिले हे? उपयोग के लिए जानना चाहिए। कर्म करे बर ये जीव ह मिले हे दाई हो, है ना? आप सब जानत हो, जन्म होना ये हमर भाग्य के ऊपर निर्भर करथे। जन्म होना ये हमर भाग्य के ऊपर निर्भर करथे, मृत्यु प्राप्त करना ये समय के ऊपर निर्भर करथे। हाँ, कते समय मृत्यु होही नहीं जाने गा, है ना? तो जन्म होना ये भाग्य के ऊपर निर्भर करथे, मृत्यु प्राप्त करना ये समय के ऊपर निर्भर करथे, लेकिन मृत्यु के पश्चात लोगों के दिल और दिमाग में जगह बनाना ये हमर कर्म के ऊपर निर्भर करथे। इसलिए मनखे ल तो बने कर्म करते रहना चाहिए गा, कथे, है ना? हाँ, लेकिन आज कहाँ कोई बने कर्म करइया नहीं है। आज देखो, जटायु अपन जीवन ला अच्छा कर्म करिस और मृत्यु भी हो तो हमर मृत्यु कैसे होय, ये जटायु जी के प्रसंग से सीखे ला मिलथे। आज एक बेर के बात रहिस हे, माता सीता कुटिया म अकेला रहिस भैया। राम जी और लक्ष्मण जी तो मृग के पीछे चल दिस। माता सीता कुटिया म अकेला रहिस और ये जे रावण रहिस हे, आज वो साधु के वेश ला बना के आइस और साधु के वेश ला जब बना के आइस दाई हो, तो वो भिक्षा मांगत हे, है ना? कतिक वो निर्दयी हे वो रावण, जेन आज माता सीता के कुटिया के पास जाके माता सीता ला गोहराए बर लगिस का, "भवती भिक्षाम देहि, भवती भिक्षाम देहि, भवती भिक्षाम देहि" कहि के। ये कीरा ह बार बार आथे इहिच कर, है ना? चिल्लाए बर लगिस का, "भवती भिक्षाम देहि, भवती भिक्षाम देहि, भवती भिक्षाम देहि" कहि के। माता सीता तक ये आवाज गइस तो वो सोचे बर लगिस, कोन साधु संत यहाँ बीहड़ जंगल में आहे गा? ये जंगल में कोनो मनखे घलो नहीं दिखत हे, वो जंगल में कोन ये साधु संत आहे और बड़ा करुण रस के साथ में आज वो भिक्षा ला मांगत हे कहिस दाई। माता सीता सोचिस, हो सकथे कोई साधु संत होही, जेला प्यास लगत होही, जेला भूख लगत होही, ओ मोर कुटिया के तीर म आज भिक्षा ले बर आहे कहिस। तब एक बार और आवाज के साथ म रावण कहिस, "भवती भिक्षाम देहि देवी, भवती भिक्षाम देहि" कहि के। माता सीता निकल के देखथे, साधु महाराज प्रणाम, दोनों हाथ ला जोड़ के कहिस, ये हमर धर्म आय, भारतीय संस्कृति आय। अंगना म कोनो देश के कोई आ जाय, दोनों हाथ जुड़ जथे, दसों उंगली जुड़ जथे, है ना? आज माता सीता घलो कहिस, "कहाँ से आना हो साधु?" मोला कथे, "भिक्षा चाहिए" कहिस। तब कथे, "भिक्षा अगर लेना है महाराज, त तोला ये कुटिया के अंदर आए बर लगही। ये मर्यादा के रेखा है, लक्ष्मण रेखा, मैं ये रेखा ले लांघ के नहीं जा सकूं," अइसे कहिस। अब जेन साधु के वेश ला धारण करे रहे गा, रावण कथे, "नहीं देवी नहीं, तोला भिक्षा अगर देना है तो बाहर आए बर लगही," कहिस। माता सीता घलो विनम्रता के साथ म सोचे बर लगिस, अगर मैं भिक्षा ला नहीं देंव अउ ये साधु वापस चल गे, तो ये तो मोर अधर्म हो जही मोर हाथ से। काबर? आप सब जानत हो, आप सबके अगर कोई घर दुआर म आथे, महतारी हो, खाली हाथ नहीं जाय, है ना? का चाहे कोई बड़े साधु संत आय या कोई डेरा वाला आय, ओला जरूर कुछ न कुछ दे के जाथन। ये तो हमर छत्तीसगढ़िया मन के एकदम सीधा सरलपन आय गा, है ना? अंगना म कोनो होही, ओला कुछ न कुछ देबो, तभे तो हमन कहत रथन, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ये हमर धर्म आय, कोनो अंगना म आइस, ओला खाली हाथ जान नहीं देन। आज रावण घलो किहिस, "भवती भिक्षाम देहि, भवती भिक्षाम देहि।" लेकिन माता सीता तो वनवास गे, न ओकर पास अन्न हे, न चावल हे, कुछ नहीं हे, तो काला देतिस? यहू बात एक प्रश्न हे। तो ओकर पास म जेन वो वनवास काल म काटत रहिसे, कंद, मूल, फल, फूल, इही माता सीता के वो कुटिया म रहिस महतारी हो। और तब आज किहिस, "नहीं भाई, तोला अंदर आए बर लगही।" तब वो साधु के वेश में धारण करिस रावण, कथे, "ठीक है माता, आज मोला ते भिक्षा नहीं देस ना, तो मैं जावत हूँ अपन गमन की ओर, आज मैं इसने खाली हाथ वापस लौटत हूँ," कहिस। माता सीता कथे, "नहीं महाराज, नहीं, मैं आप ला भिक्षा दे बर ही आवत हूँ, आप ये कुटिया के ले नहीं जाओ, मैं आवत हूँ, यो रेखा के बाहर ही आवत हूँ, मैं मर्यादा रेखा ला ही लांघ के आवत हूँ।" कहिस, तब वो कुटिया के अंदर गिस और वो भिक्षा धर के आइस गा, कंद, मूल, फल और फूल ला धर के आइस दाई। और तब जैसे ही माता सीता आज वो सीमा रेखा ले जब लांघिस हवय और तब रावण ला जैसे ही भिक्षा दीस हवय, आज वो रावण अपन वो साधु के वेश में धारण करिस, अपन सही रूप में आ गे, रावण रूप में आ गे और माता सीता ला आज वो रथ मा बैठा ले और हरण करके सीधा गगन पथ की ओर आज लेगे बर लगिस। क्रोधवंत तब रावण लीन्हिस रथ बैठाई। आज रथ मा बैठा के रावण माता सीता ला वो लेगे बर लगिस। माता सीता करुण क्रंदन करे बर लगत हे। आज विविध विलाप करती वैदेही। आज माता सीता कहत हे, मोर तो कोई प्राण के रक्षा करो प्रभु, कोई तो मोर ये सम्मान के रक्षा करो। आज ये रावण मोला हर के ले जात हे। आज ये दुष्ट पापी रावण मोर साथ म दुराचार करे बर मोला ले जात हे। कोई तो मोर ये सम्मान के, कोई तो मोर जान के रक्षा करो। आज ये माता सीता करुण क्रंदन करे बर लगत हे, विलाप करे बर लगत हे, पर कोनो बचाए बर आगे नइ आवत हे भैया हो, है ना? आज मनखे मन ला धर्म के काज करे बर ढकेले बर लगथे गा, आगे आओ, आगे आओ कहिके। माता सीता ला सब देखत रहिसे, है ना? जड़ चेतन मन सब देखत हे, लेकिन कोनो बचाए बर आगे नइ आत हे। भाई, वो भगवान जेकर आवाज ला तो हर चीज जीव जंतु सुन लेथे, है ना? अगर कोई अपन मन से श्रद्धा से अगर गोहराए तो वहू भगवान आज रामचंद्र जी तक भी आज माता सीता के आवाज नइ जावत हे। बड़ा सोचनीय हे भैया, बड़ा विचारनीय हे। अइसे काबर आज भगवान तक माता सीता के आवाज ह नइ जात हे, करुण क्रंदन करत हे ते हा? अउ आवव, एकर कारण का हे, ये कुछ गोठियाए के प्रयास करबो। ओकर ले पहिले एक और प्यारा सा भजन करथन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। पार लगा दे मोला, तरसत हावय चोला, भव बंधना मा फंसे हौं, तोर भक्ति मा खो गे हौं, हाय राम, तोर भक्ति मा खो गे हौं। तोर भक्ति म रघुराई, मन अर्पण करे हौं। तोर भक्ति म रघुराई, मन अर्पण करे हौं। पार लगा दे मोला, तरसत हवय चोला। पार लगा दे मोला, तरसत हवय चोला। भव बंधन मा फंसे हौं, तोर भक्ति मा खो गे हौं। हाय राम, तोर भक्ति मा खो गे हौं। हाय राम, तोर भक्ति मा खो गे हौं। भजन के डोरी, कभू झन छूटे संगी, भाव भजन के डोरी, कण कण मा बसे तैं, तोर भक्ति मा खोगे हों, हाय राम, तोर भक्ति मा खोगे हों, हाय राम, तोर भक्ति मा खोगे हों। संसो झन करबे तैं ह संगी, माटी चोला तर जाही। संसो झन करबे तैं ह संगी, माटी चोला तर जाही। काया के जतन कर ले संगी, दुख पीरा मिट जाही। कभू झन छूटे संगी, भाव भजन के डोरी, कभू झन छूटे संगी, भाव भजन के डोरी, कण कण मा बसे तैं, तोर भक्ति मा खोगे हों, हाय राम, तोर भक्ति मा खोगे हों, हाय राम, तोर भक्ति मा खोगे हों। तोर भक्ति मा रघुराई, मन अर्पण करे हों। तोर भक्ति मा रघुराई, मन अर्पण करे हों। पार लगा दे मोला, तरसत हवय चोला। पार लगा दे मोला, तरसत हवय चोला। भव बंधन मा फंसे हों, तोर भक्ति मा खोगे हों, हाय राम, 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 तोर भक्ति मा खोगे हों। हाय राम, तोर भक्ति मा खोगे हों। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। एक कन अइसे ठठाव महतारी हो जाए, अइसे कहि के। हाँ, एकदम पथरा के भगवान हो गे, सुकुरदुम होके बइठे हो। बोलिए सियावर रामचंद्र की। हाँ, ये बने लागिस हाबे, अइसे कहि के, है नहीं गा? हाँ, आज देखो, माता सीता विलाप करत हे, हा जग एक वीर रघुराया, कही अपराध बिसारु हृदया। आज माता सीता करुण क्रंदन करत हे कि हे भगवान, मैं का अपराध करे हों कि मोर आवाज आप तक नहीं जात हे, मोर ये करुण क्रंदन ला आप नहीं सुनत हो। विचार करके देखन दाई, सोच के देखन, वो परमपिता परमेश्वर के लिए कहे जथे का कि भगवान तो सबके अब बात ला सुन लेथे गा, जेकर मन में सच्चा श्रद्धा और विश्वास हो तो, है ना? आज देखो ना, चांटी के अगर पैर में अगर घुंघरू बांध दिया जाए तो ओकरो आवाज ला सुने के क्षमता भगवान रखथे अउ सुने रहिस हवय। पर आज माता सीता के आवाज ला काबर नहीं सुनत हे? ये रामचंद्र जी भगवान, हाँ, है ना? चांटी के अगर पैर मा थोड़ा से घुंघरू भी बांध दिया जाए ना, वहू ला सुन लेथे भगवान। हाँ, अउ एक कथा आप सुने हो, जब हाथी मन हा जाके जल क्रीड़ा करत रथे, है ना? और वो समय वो आके गज और ग्राह के बीच में दोनों लड़ाई हो जथे, तो ओकर जतना भी परिवार रथे हाथी के, सब भाग जथे, कोई ओला गज ला बचाए के प्रयास नहीं करे दाई हो। अपन परिवार ला वो सरियात रथे, कोई तो मोर जान के रक्षा करो, कोई तो मोर प्राण ला बचाओ, ये मगरमच्छ मोर जीव ला ले डारही करके। न तो ओकर भाई आय, न तो ओकर भैया आय, न तो ओकर पिता आय दाई, वतका समय। तब वो का करथे? गजहा ग्राह दोनों के बीच में लड़ाई माते रथे और तब वो नारायण ला सोरियाथे, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। और तब वो सोरियाइस भगवान ला, तो अदृश्य रूप में आज मूक पशु के आवाज ला सुन के भगवान ओकर प्राण के रक्षा खातिर नारायण जी आथे दाई हो, और वो ग्राह ले गज के प्राण ला बचाथे, है ना? तो जेन चांटी के आवाज ला भी सुने के क्षमता रखथे भगवान रामचंद्र जी, मूक पशु के आवाज ला भी सुने के क्षमता रखथे भगवान हा, और आज काबर माता सीता के विलाप ला, माता सीता के करुण क्रंदन ला आज भगवान नहीं सुनत हे भैया। अउ आप कथा सुने होहू, है ना, महाभारत में जब द्रौपदी माता के चीर हरण करत रथे, वहां दुर्योधन दुशासन ला आदेश देथे, देख दुशासन, ये द्रौपदी कहे रिहिसे कि अंधा, तो अंधा के सभा में सब अंधा है, चाहे वस्त्र रहित रहो या वस्त्र सहित रहो, कोई फर्क नहीं पड़े, अइसे कहे रिहिसे। वो सभा म तो भैया हो, भीष्म पितामह, विदुर जी महाराज, विकर्ण जी महाराज, बड़े बड़े धर्मात्मा पुरुष मन रहिस हवय। और माता द्रौपदी वो सभा में जाके सबके सामने हाथ फैला के कहत रहय, कोई तो मोर ये प्राण के, कोई तो मोर ये इज्जत के, कोई तो मोर ये सम्मान के रक्षा करो कहिके हर एक झन मनखे के पास में गइस हवय। पर कोनो माता द्रौपदी के इज्जत के, सम्मान के रक्षा नहीं करिस महतारी। बड़े बड़े धर्मात्मा पुरुष मन रहिस हवय, अधर्मी मन तो रहिस हवय वो सभा म, लेकिन वो सभा म बड़े बड़े धर्मात्मा पुरुष मन भी रहिस। कोई आज माता द्रौपदी के लाज के रक्षा करे खातिर कोई नहीं आइस आगे, कोई नहीं बढ़िस, है ना? तब आज वो माता द्रौपदी कहिस, ठीक है, आज मोर एक नारी जाति के इज्जत के सम्मान आज अतिक झन धर्मात्मा पुरुष मन बैठे हो, कोई नहीं करत हो कहिस। और तब वो भगवान ला जो है सोरियाए बर लगिस, है ना? श्री नारायण, नारायण कृष्ण भगवान के वो जो है याद करे बर लगिस, कृष्ण भगवान ला वो याद करिस तो भगवान साड़ी के रूप में आज ओकर इज्जत के, लाज के रक्षा करे खातिर वो आगे दाई हो, है ना? तभे तो कथे का वो कथानक जुड़े हे, गुरुजी जानथे हमर हरिश्रेष्ठ बंधु हा। नारी बिच साड़ी है कि साड़ी बिच नारी, है ना? नारी बिच साड़ी है कि साड़ी बिच नारी? नहीं, नहीं भैया, वहां तो साक्षात बांके बिहारी है। बोलिए बांके बिहारी लाल की। और तब माता द्रौपदी के लाज के रक्षा खातिर भगवान अदृश्य रूप में आगे, है ना? जब चींटी के पैर में घुंघरू बांध दिए जाथे तो ओकरो आवाज ला भगवान सुन लेथे, मूक पशु के आवाज ला भी भगवान सुन लेथे, और अपन भक्त के लाज के रक्षा खातिर भगवान साड़ी के रूप में आ जाथे। पर काबर? आज माता सीता जब विलाप करत हे, करुण क्रंदन करत हे, तो काबर ओकर प्राण के लाज के रक्षा करे खातिर आज भगवान नहीं आवत हे? और भगवान ल तो कहे जथे ना कि भगवान तो सब जगह हवय गा, है ना? हरि व्यापक सर्वत्र समाना, तुलसीदास खुदे लिखे हे कि सब जगह भगवान हे। इही ला पैगंबर साहब लिखथे, जर्रे जर्रे पर लिखा है खुदा का नाम। कबीरदास जी लिखथे, मोको कहाँ ढूंढत है रे बंदे, मैं तो तेरे पास हूँ, है ना? भगवान तो सब जगह है, पर काबर आज माता सीता के लाज के रक्षा करे खातिर नहीं आवत हे दाई हो? बिनु पग चले सुने बिनु काना, कर्म बेरे करे विधि नाना, है ना? जेन बिना हाथ के कर्म करे के आज सामर्थ्य रखथे, आज अइसन भगवान आज माता सीता के लाज के रक्षा करे खातिर, प्राण के रक्षा करे खातिर नहीं आवत हे भैया। अउ एक कथा सुने हूँ, जेन भगवान ह प्रकट होथे ओ जगह अपन भक्त के लाज के रक्षा खातिर। अभी होली गइस हवय, है ना, हिरण्यकश्यप के वध करे खातिर। ओकर बेटा का नाम रहिस हिरण्यकश्यप के बेटा के? भक्त प्रहलाद। जब भक्त प्रहलाद एक विष्णु के बहुत बड़े भक्त रहय, लेकिन ओकर पिताजी हिरण्यकश्यप मैं भगवान हों कहिके अपन बेटा ला बार बार कई प्रकार ले ओला मृत्यु दंड दे के प्रयास करिस, लेकिन मृत्यु प्राप्त होइस का ओला? नहीं होइस महतारी हो, है ना? बार बार ओला भक्त प्रहलाद ला मारे के कोशिश करिस, लेकिन ओला मृत्यु बिल्कुल भी प्राप्त नहीं होइस। अंतिम में कथे, भगवान तो सब जगह है पिताजी, एक खंभ म भी देखत हस ना, घर म खंभ म, यहू म भगवान है कहिस। तब वो हिरण्यकश्यप रथे, अभिमानी रहय, ओकर अंदर तो मोह रहय, कहाँ भगवान होगे? जब गदा से प्रहार करिस तो भगवान प्रकट होगे, है ना? वो खंभ से प्रकट होगे, अपन भक्त के लाज के रक्षा करे खातिर। और आज काबर? माता सीता के आज लाज के रक्षा खातिर भगवान तक आवाज ह नहीं जात हे। आज माता सीता विलाप करत हे दाई हो, है ना? जिन भगवान आज खंभ से प्रकट हो सकथे, मूक पशु के आवाज ला भी भगवान सुन सकथे, साड़ी के रूप में भी भगवान आ सकथे, पर काबर आज माता सीता के करुण क्रंदन ला नहीं सुनत हे दाई हो? आवव, ओसरी पारी एकर कारण जाने के प्रयास करथन। सबले पहिली जेन कारण हवय ना, वो मोह के पास म हवय, है ना? मोह, रावण मोह दस मौली जेन किहिस, काबर? जेन मनखे मोह के पास म रथे भैया, ओकर आवाज भगवान तक नहीं जाय। माता सीता काकर पास चले गे रिहिस हे? रावण के पास म। तो मोह के जंजीर म जेन मनखे रही ना दाई, ओला भगवान तक आवाज नहीं जाय, मोह ले दूर रहना पड़थे। हमू मन कथन, भगवान कैसे नहीं आएगा, भगवान के प्राप्ति कैसे नहीं होएगा? हाँ, तो हमू मन तो मोह माया के जंजीर म ऐसे फंसे हन, पुत्र परिवार के जंजीर म ऐसे फंसे हन, तो कहाँ ले हमला भगवान आही हमर पास म? आज वो माता सीता भी मोह के पास म रिहिस हे। रावण मोह दस मौली जेन किहिस, है ना, रावण मोह के प्राकट्य आय, जेन मोह के पास म रिहिस माता सीता, तेकर वजह से आज भगवान तक ओकर आवाज नहीं पहुंच पात रिहिस हे। अगर हमला भी भगवान ला प्राप्त करना है दाई, भगवान के अगर सच्चा भक्ति ला प्राप्त करना है, आशीर्वाद हमला चाहिए, तो कहीं ना कहीं हमर मन के जेन मोह अभिमान हे, ओला त्यागे बर लगही, तब हमू ला भगवान प्राप्ति होही, नहीं तो नहीं हो सके। हाँ, भले तुमन कहत रहो जाके शिवलिंग में चढ़ात रहो कतको लोटा जल ला, लेकिन मन में सच्चा श्रद्धा और विश्वास अभिमान रही ना, भगवान नहीं प्राप्त हो सके। का कहत रथो, एक लोटा जल हो, ये का कहत रथे? हाँ, ये आवाज आगूच ले आत हे, बहिनी मन के पीछू डहान ले महतारी मन के एकदम सुकुरदुम हे, अउ भैया मन के तो आवाज आते नहीं हे गा। खाना खा का नहीं? हाँ, निवेदन करत हों कि जोर से कन सोरियाते हो ऐसे कहि के, एक लोटा जल। मतलब नहीं से चनका अउ सांप रेंगथे नहीं त ऐसे ऐसे आवाज है, यहू कोंटा छूट गे, वहू कोंटा छूट गे। निवेदन करत हों दाई हो, एक लोटा जल नहीं होय, जब मन में हे छल कपट त कहाँ ले होही सबो समस्या के हल, बताओ त मोला। सबले पहिली मन में सच्चा श्रद्धा और विश्वास रही, तब आप ला भगवान के भक्ति प्राप्त होही, तब भगवान के आप ला कृपा प्राप्त होही, है ना? शुरुआत में लिख दे हे गोसाई तुलसीदास जी महाराज, एकरे कारण जब तक के मनखे ला श्रद्धा और विश्वास नहीं रहिगा, तब तक के भगवान राम नहीं मिल सके। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ, याभ्यां विना न पश्यंति सिद्धाः स्वांतस्थमीश्वरम्। जब तक के मनखे ला श्रद्धा और विश्वास नहीं रही, तब तक के भगवान नहीं मिल सके। और मोह माया के अगर जंजीर में ये तन रही, तो भगवान के दर्शन करना दाई दुर्लभ हे। अगर भगवान के दर्शन करना है तो सत्संग एक माध्यम हवय, है ना? आज वो मोह माया के जंजीर में फंस गे रिहिस माता सीता ह, रावण के पास में रहिस हे, तेकर वजह से आज ओकर आवाज जेन हवय भगवान रामचंद्र जी तक नहीं पहुंच पात रहिस हे। काबर? हर एक के आवाज भगवान तक पहुंच जथे। चींटी के आवाज भी, घुंघरू ओकर पैर में बंधाय रिहिस, वहू आवाज ला सुन डरिस, मूक पशु के आवाज ला भी भगवान सुन डरिस, साड़ी के रूप में भगवान आ गे और खंभ में भी भगवान पैदा हो गे, है ना? हरि व्यापक सर्वत्र समाना, सब जगह भगवान हे, पर काबर आज माता सीता के प्राण के रक्षा करना है खातिर भगवान तक आवाज नहीं जावत हे भैया? काबर? वो मोह के वश में हे। और दूसरा जेन कारण हे, वो बहुत सुंदर के कारण हे। आवो योगेश भाई के संग एक भजन के कीर्तन करथन, तत्पश्चात चर्चा करे के प्रयास करबो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तो आवो महतारी हो, ये भगवान राम के तरिया में डुबकी लगाना है, नदिया में डुबकी लगाना है, तो डुबकी कैसे लगा सकथन? हम तो भगवान राम के भजन गा सकथन ना। तो चलो आओ, भजन में बढ़िया ताली के साथ में जुड़ना है और बढ़िया जोरदार जयकारा लगाना है अपन। राम नाम की बंसी बजा के देख ले, राम नाम की बंसी बजा के देख ले, राम आते हैं सबके घर बुला के देख ले। बोल सियापति रामचंद्र की जय हो। राम राम गा ले, घनश्याम नाम गा ले। हाँ, राम राम गा ले, घनश्याम नाम गा ले। गा ले रे, अपन गति ला बना ले। राम नाम मा अपन मति ला रमा ले। राम राम गा ले, घनश्याम नाम गा ले। हाँ, राम राम गा ले, घनश्याम नाम गा ले। गा ले रे, अपन गति ला बना ले। राम नाम मा अपन मति ला रमा ले। कोन तोर कोन मोर इहाँ, कोन तोर संग मर जाही। हाँ, धुरहा माटी के तोर काया, माटी मा मिल जाही। झन कर गुमान गरब, झन कर गुमान गरब, मुड़ी ला नवा ले। गा ले रे, अपन गति ला बना ले, राम नाम मा अपन मति ला रमा ले। कतको आइन, कतको चल दिन, आही हमरो जी पारी। झन कर कोनो के तैं ठिठोली, झन दे कोनो ला गारी। दू भाखा मया अउ, दू भाखा मया अउ, पीरित के गोठिया ले। अउ कइसे महतारी? भगवान राम जी के दू भाखा मया अउ पीरित के गोठ ला गोठियाना हे, अउ इही गोठियाए बर हम आ हन। तो बढ़िया निवेदन, अपन जम्मो दोनों हाथ ला ऊपर उठा दो राम जी के नाम मा। हमर बढ़िया बोडरा वाले दाई मन बढ़िया दोनों हाथ ला उठाथे गा। चलो। अउ गा ले रे, अपन गति ला बना ले, राम नाम मा अपन मति ला रमा ले। राम राम गा ले, घनश्याम नाम गा ले। हाँ, राम राम गा ले, घनश्याम नाम गा ले। गा ले रे, अपन गति ला बना ले, राम नाम मा अपन मति ला रमा ले। अउ गा ले रे, अपन गति ला रमा ले। बोल सियापति रामचंद्र की जय हो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तो तो आज माता सीता जब विलाप करत हे, करुण क्रंदन करत हे, तो भगवान तक काबर आवाज नइ जात हे? पहला जेन कारण रहिस वो मोह के कारण, और दूसरा जेन कारण रहिस हे दाई, वो मर्यादा के रेखा ला लांघे रहिस ना, तेकर वजह से। आज लक्ष्मण जी माता सीता के हर एक वचन ला निभाए और एक वचन ओला कहे रहिस हे कि माता सीता ला कि ते ये मर्यादा के रेखा ला, ये लक्ष्मण के रेखा ला ते लांघबे झन, अइसे कहिके। लेकिन माता सीता का करिस, वो मर्यादा के रेखा ला लांघिस दाई हो, है ना? वो मर्यादा के रेखा ला लांघिस ना। आज सोच के देखन, जेन मनखे मर्यादा के रेखा ला लांघथे, ओकर साथ म का दुर्दशा होथे तेला, है ना? बोलिए सियावर रामचंद्र की। लेन सबो कोई लइका च ला देखत हो, एक कनी ढाल ला देखो कहत हो, है ना? निवेदन हे महतारी हो। पहला जेन कारण रहिस हे मोह, दूसरा जेन कारण रहिस हे, ओ रहिस हे मर्यादा के रेखा ला लांघिस हे, तेकर वजह से, है ना? आज माता सीता के जीवन से ज्ञान चले गे, राम चले गे, राम चल दे रहिस हे, है ना? अब वो मृग के पीछे, पर भी माता सुरक्षित रहिस हे कुटिया मा। आपके जीवन से भी ज्ञान चले जाए, पर भी आप सुरक्षित हो। माता सीता के जीवन से ज्ञान चले गे, राम चले गे, पर भी वो सुरक्षित रहिस हे। और दूसरा चीज, लक्ष्मण भी चले गे और लक्ष्मण वैराग्य आय। माता सीता के जीवन से लक्ष्मण और वैराग्य भी चले गे, पर भी माता सीता हा सुरक्षित रहिस महतारी हो। आज विचार करके देखन, माता सीता के जीवन से ज्ञान चले गे, पर भी सुरक्षित रहिस हे। माता सीता के जीवन से वैराग्य चले गे, पर भी सुरक्षित रहिस हे। लेकिन माता सीता के जीवन से एक मर्यादा के रेखा ला जब लांघिस ना, तो ओकर साथ मा का होइस, तेला आप जान सकथो दाई हो। जीवन में याद रखन कि कभी मर्यादा के रेखा ला लांघना नहीं चाहिए। कभी जीवन में मर्यादा के रेखा ला लांघना नहीं चाहिए। आज माता सीता के साथ मा का होइस, जब वो मर्यादा के रेखा ला लांघिस हवय, वो जमाना मा, वो त्रेता के युग मा तो केवल अउ केवल एक रावण रहिस हवय, जेन आज घात लगा के बइठे रहिस हे, माता सीता ला हर के लेगिस। आज ये कलयुग मा कई रावण हे, आज हमर महतारी मन के ऊपर, आज हमर बहिनी मन के ऊपर कई कुदृष्टि डाले हुए हे। इसलिए जीवन मा कभी मर्यादा के रेखा से लांघना नहीं चाहिए दाई, है ना? एक निवेदन करत हे मानस मंच मा बइठ के, कभी भी मर्यादा के रेखा ले बाहर नहीं जाना चाहिए। और जेन व्यक्ति मर्यादा के रेखा ले लांघथे, ओकर साथ मा आज का हास होथे, तेला आप सब जानत हो। इसलिए जीवन मा एक रेखा मर्यादा के घलो होना चाहिए। और निवेदन करत हों महतारी हो, वो त्रेता युग मा एक रावण रहिस हे, ए कलयुग मा कई रावण हे। आप सब ला मैं कतिक उदाहरण दों, रामनवमी के दिन के सुरता करो ना आप। आज हमर छत्तीसगढ़ के वो दुर्ग शहर मा एक छोटे से फूल असन बेटी, एक माता, महतारी असन, माता असन नौकन्या खाए लगे रिहिस, ओकर साथ मा सगे चाचा का दुर्व्यवहार करिस, दुराचार करिस। आज एकरे सेती मैं कहत हों, ये कलयुग मा कई रावण हे। आज हमर महतारी मन के ऊपर, आज हमर बहिनी मन के ऊपर कुदृष्टि डाले बइठे हे। वो त्रेता युग मा तो केवल अउ केवल एक रावण रहिस हे, है ना? इसलिए अपन जीवन से कभी मर्यादा के रेखा ला लांघना नहीं चाहिए। लेकिन आज हमर समाज में ये जब ले मोबाइल आइस, जब ले टीवी आइस, कई प्रकार से अनर्गल चीज मन ला देखाए गिस। आज हमर जीवन से भले शिक्षा आइस हमर समाज मा, लेकिन संस्कार जात गिस। शिक्षा प्राप्त करना अच्छा बात है, लेकिन शिक्षा के साथ में संस्कार ला भी प्राप्त करना बहुत अच्छा बात है दाई। निवेदन करत हों जम्मो महतारी मन से, निवेदन करत हों जम्मो हमर भैया आदरणीय मन से, एक अपन बेटी ला भले आप कार मत दो टिकावन मा, लेकिन एक बेटी ला, एक बेटा ला सच्चा संस्कार जरूर देना चाहिए। और जेन जीवन में अगर संस्कार सीख जाए, वही जीवन के सार्थक है भैया। जीवन में संस्कार होना बहुत अच्छा बात है। शिक्षा ला प्राप्त कर लेथे गा, कतको झन नौकरी पद प्रतिष्ठा पा लेथे, लेकिन कर्म कैसे रथे ओकर, ओला कोई कुकुर नहीं पूछे, त का मतलब अइसनो तोर शिक्षा प्राप्त करे से? जीवन में संस्कार के होना बहुत आवश्यक है, जीवन में अच्छा कर्म के होना अति आवश्यक है। आज माता सीता एक जब मर्यादा के रेखा ला लांघिस, तो ओकर साथ में का हास होइस दाई हो, आप देख सकथो, है ना? आज एकरे वजह से जेन मनखे मर्यादा के रेखा ला लांघथे ना, भगवान तक ओकर आवाज नहीं जाए। जेन मनखे मोह के जंजीर में फंसे रथे ना, भगवान तक ओकर आवाज नहीं जाए। आज माता सीता के आवाज भगवान तक एकरे कारण नहीं जावत हे महतारी हो, है ना? पर भी अगर ठीक हे, माता सीता के जेन करुण क्रंदन हे, माता सीता के जेन विलाप हे, भले भगवान तक नइ गिस हवय, लेकिन वो जतिक जीव जंतु देवता मन रहिस, ओमन तो माता सीता के प्राण ला बचा सकत रहिस। एकर कहिस ना, सीता कै विलाप सुनि भारी, भय चराचर देव दुखारी। अच्छा, माता सीता रोवत हे, माता सीता करुण क्रंदन करत हे, एला चराचर के जम्मो जीव मन हा सुनत हे अउ भारी दुख हे। ये बात ला बतात हे तुलसीदास जी महाराज हा कि जीव के सब झन सुनत हे, वो सब झन भारी दुख म हे, लेकिन कोनो आगे नहीं बढ़िस दाई माता सीता ला आगे बचाए बर। निवेदन हे, आज अगर संगठन के साथ म सब देवी देवता सब झन आतिस, ठीक हे, ये रावण विश्व विजेता रहिस हे, लेकिन अगर संगठन में आतिस ना, तो कहीं ना कहीं माता सीता ला आज हरण से बचा जा सकत रहिस हे। काबर? तुलसीदास एकर लिखे भी हे, चला गगन पथ आतुर भय, रथ हाँकी ना जाई। आज रावण भी डरे हुए हे, जे रथ ओकर मन से चलथे, वो रथ ला वो हाँके बर लगत हे, वो डरे हे कि कहीं कोई आ मत जाए, मोर ये बाधा मत हो जाए, माता सीता ला मैं हर के लात हूँ तो। तो कहीं ना कहीं रावण के मन मा भी वो डर रहिस हे, लेकिन आज कोनो देवी देवता आगे नहीं आइस। सच में भैया, धर्म काम करे बर ना, धर्म के काज करे बर कोनो आगे नहीं आए। सिरतोन में महतारी मन अतिक झन मन सजइस ना, वो 8-10 झन महतारी मन, 25 झन महतारी मन मिल के कर डरिस गा। अब पड़ोसी घर चंदा मांगे ल गिस होही ना, त पड़ोसी का सोचिस होही, लेन पड़ोसी घलो देत हे, हमू मन दे देथन। पर अपन से कोई नहीं दे, वो पड़ोसी घर ला देख के देथे। आज इसने होथे धर्म के काम करे बर, ढकेले बर लगथे। आज माता सीता ल कोनो बचाए बर नहीं आइस, अउ धर्म के काज करे बर घलो लोगन ला ढकेले बर लगथे। चलो गा, एदे कर अइसन करबो कहिके। एकदम सिरतोन बात हे दाई हो। एक बेर के बात रहिस हे, एक राजा ऐलान करिस, वो राजा के एको झन बेटा नहीं रहिस। वो राजा ऐलान करिस कि ये तरिया हवे, ये तरिया म बहुत ज्यादा मगरमच्छ मन हवे, जीव मन हवे, जेन मनखे ला खा सकथे। अउ ये तालाब ले जेन पार करही, जेन व्यक्ति पार करही, अउ जे पार करही, ओकरे साथ म मोर बेटी राजकुमारी के मोर विवाह ला मैं करा दूं कहिके। सब झन खड़े रहय गा, सब देखत हे, सब सोचथे, भाई, एमे मगरमच्छ आबे कथे, अगर एमे कूद देन, हो सकथे हमर प्राणे चल दिस, त कहाँ के राजकुमारी, कहाँ के बिहाव हमर गा कथे। हाँ, तब वो खड़े रहे भैया, एक झन छलांग ले वो मारिस तालाब म जी, वो पार निकल गे। ओकर बाद वो राजा मन बाजा गाजा ला धर के, हार ला धर के पहिनाए बर आत रहे। तब वो व्यक्ति कथे, "रुको, रुको, रुको, पहिली मोला कोन ढकेले हे तरिया म, तेला बताओ," कहिस। हाँ, आज धर्म के काम करे बर दाई आदमी ल ढकेले बर लागथे, अइसन कर गा, अइसे कहिके। पर आज देखो, माता सीता ल कोनो बचाए बर नइ आइस। चाहतिस तो वो संगठन में शक्ति रिहिस हे, सब मिलजुल के माता सीता ला बचाए जा सकत रिहिस हे भैया हो। एक अगर ढेला ला आप धर लो, है ना, अब एक आध ठन कुकुर ला आप मार दो, भाग जही, लेकिन उही ढेला धर के एक ठन मधुमक्खी मार दो, का होही? सबो कोई आग झूम जही। ये होथे संगठन में शक्ति, है ना? माता सीता ला अगर बचाना चाहतिस सब झन हा, तो बचा सकत रिहिस हे, लेकिन सब दुख हे। सीता कै विलाप सुनि भारी, भय चराचर जीव दुखारी, है ना? आज एको झन बचाए बर माता सीता ला कोनो आगे नइ बढ़िस गा। सच म भैया, आज धर्म के काम करे बर लोगन ला ढकेले बर लगथे। अइसन करो गा, अइसे कहिके। सबले बड़का धर्म तो ये सत्य सनातन धर्म, मानव धर्म आय दाई हो, है ना? बाकी धर्म मन के तो उपज बाद में होइस, लेकिन सत्य सनातन धर्म हमर इही कथे कि कोनो जीव अगर विपत्ति म हो, तो ओकर सबले पहिली रक्षा करना चाहिए। और आज जब माता सीता जब विलाप करिस, तो ओकर आवाज एक पक्षी तक गिस, भारत के एक पक्षी तक। कोनो देवी देवता नइ आइस बचाए बर, कोनो अउ जीव नइ आइस बचाए बर, लेकिन एक भारत के वो एक पक्षी आइस, जेकर नाव गिद्धराज जटायु रिहिस महतारी हो। गिद्धराज सुनि आरत बानी, रघुकुल तिलक नारी पहिचानी। आज वो सोचिस, ये तो रामचंद्र जी की पत्नी माता सीता के आवाज लगथे। आज ये कोई विपदा मा फंसे हे, आज कोई ये आपदा मा फंसे हे, एला मोला जाना चाहिए, कहीं ना कहीं ओकर प्राण के रक्षा करना चाहिए, कइसे होत हे? अइसे कहिके वो गिद्धराज, वो जटायु के मन मा एक प्रश्न आइस, और तब वो माता सीता ला देखे बर लगिस। तब वो रावण अपन रथ मा बइठार के माता सीता ला लेगत रिहिस हे दाई हो। है ना? अउ तब कहिस का, सीते पुत्र करिसे जनि त्रासा, करिहौं जातो धन कर नासा। आज माता सीता ला कहिस, देख बेटी सीता, तोला दुख झन होवय, ते साथ रह, मैं आगे हों, कहिस दाई हो। पुत्री कहिस एकर, है ना? बेटी के संज्ञा दीस, कोन ला? माता सीता ला। एक निवेदन हे, एक बहनी अपन पति के साथ में भी वो सुरक्षा महसूस नहीं करे, एक बेटी अपन भाई के साथ में भी सुरक्षा महसूस नहीं करे, लेकिन एक जेन बेटी रथे ना, वो अपन पिता के साथ जरूर वो सुरक्षित महसूस करथे। अउ धर्म के ये पिता हे गिद्धराज जटायु हा, है ना, वो जेन राजा दशरथ रहिस हे, वो समय ला कहे रहिस हे कि मोर पहला बेटा तो राम होही कहिके, वो कथा ला विस्तार झूठ बहुत डीप जाए लगही, है ना। तो आज कहीं ना कहीं नाता में पिताजी आय गिद्धराज जटायु हा, तेकर वजह से कहिस, देख बेटी, आज ये गिद्धराज तोला बचाए बर आहे, ते चिंता मत कर, ते विलाप मत कर, ते करुण क्रंदन मत कर, मैं आगे हों, तोर प्राण के रक्षा ला मैं करहूं, कहिस दाई हो। एक पक्षी आइस भारत के, विचार करके देखन, चाहतिस तो जम्मो देवी देवता आ सकत रहिस। एक पक्षी जब दोनों पंख ला फैलाए हुए आइस, तो कहीं न कहीं एक के झन आइस ना, तो रावण हा वो डर गे। अउ जब वो रावण जब डरिस त कथे, ये पर्वतराज मैनाक तो नहीं आथे, अइसे कि ओकर मन मा डर आइस। वो एक बार वो सोचिस कि वो विष्णु के जेन वाहन हे गरुड़, वो तो कहीं नहीं आथे। ये ओकर मन मा बार बार प्रश्न आए बर लगिस। एक के झन आइस ते रावण डर गे रिहिस दाई हो। चोरी करथे ना मनखे हा, कोनो चीज वो बाज भी जही नी, कुछु काय गाय घंटी घलो बाज के चोरी करत हे तो डर जथे दादा, कोई आथे का के, है ना? आज कहीं न कहीं आज माता सीता ला जब वो हर के लेगत रहिस तो रावण भी डरे हुए रहिस हे। आज एके पक्षी आइस तो ओकर तो ये हालत हो गे रहिस हे दाई हो। अउ तब का होथे, आवो एक प्यारा सा भजन के सहारे लेथन भाई राम यादव जी के संग मा, तत्पश्चात चर्चा करे के सोरियाए के अउ बात करबो। बोले सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की। अब ये भजन में आप सबो जन से निवेदन है भाई, ये भजन में साथ देना है ना, ठीक है? अब जब मैं बोलूं मोर राम बर, तो आप मन ले भी जोरदार आवाज आपके तरफ से आना चाहिए, ताकि हमन जावन तब बतावन, बोलरम वीरेन जी, बढ़िया श्रोता समाज बढ़िया भजन के साथ आनंद लीस हे। लखन सिया रामचंद्र की जय हो। मोर राम बर। मोर राम बर अंगना लिपाहूं जी, चौक पुराहूं जी, पीताम्बर ले जाहूं मोर राम बर। मोर राम बर अंगना लिपाहूं जी, चौक पुराहूं जी, पीताम्बर ले जाहूं मोर राम बर। सांवरिया रूप सोन मुकुट पहिनाहूं, कुंडल कंगन करधनी पहिनाहूं। सांवरिया रूप सोन मुकुट पहिनाहूं, कुंडल कंगन करधनी पहिनाहूं। मोहनी मूरतिया बनाहूं जी। मोर, ए दे, बोले रहो नहीं, एकदम चुप हो गयो। मोर राम बर अंगना लिपाहूं जी, चौक पुराहूं जी, पीताम्बर ले जाहूं मोर राम बर। मोर राम बर अंगना लिपाहूं जी, चौक पुराहूं जी, पीताम्बर ले जाहूं मोर राम बर। लखन सिया रामचंद्र की जय हो। संगवारी मैं तोला सुनाहूँ राम के अमर कहानी ला। ओला हृदय मा अपन बसा लो राम के अमृत वाणी ला। सुन संगवारी मैं तोला सुनाहूँ राम के अमर कहानी ला। ओला हृदय मा अपन बसा लो राम के अमृत वाणी ला। राम जी आही त अंगना सजाहूँ, दीप जला के दिवाली मनाहूँ। राम जी आही त अंगना सजाहूँ, दीप जला के दिवाली मनाहूँ। अपन भक्ति ला दिखाहूँ जी, मोर राम बर, मोर राम बर अंगना लिपाहूँ जी, चौक पुराहूँ जी, पीताम्बर ले जाहूँ मोर राम बर। मोर राम बर अंगना लिपाहूँ जी, चौक पुराहूँ जी, पीताम्बर ले जाहूँ मोर राम बर। आही प्रभु जी मोर गरीब कुटिया मा, सेवा ला ओकर मैं करहूँ ना। तोर दरस ला खुला रखे प्रभु, जतका शक्ति भक्ति करहूँ ना। आही प्रभु जी मोर गरीब कुटिया मा, सेवा ला ओकर मैं करहूँ ना। तोर दरस ला खुला रखे प्रभु, जतका शक्ति भक्ति करहूँ ना। लड्डू पेड़ा के मैं भोग लगाहूँ, अपन मनौती ला मैं हर मनाहूँ। लड्डू पेड़ा के मैं भोग लगाहूँ, अपन मनौती ला मैं हर मनाहूँ। हर जीवन अर्पण कर जाहूँ जी। एक अंतिम बार आप सबो झन से आवाज आना चाहिए भाई। अउ हमर सियान मन बैठे, हमर युवा साथी मन, वहू डाहर ले आवाज आना चाहिए। दोनों हाथ उठा। दोनों हाथ उठा के भैया मन से भी आवाज आना चाहिए। का युवा साथी मन के आवाज थोड़ा ज्यादा रथे कहा दे, लेकिन हमन देखबो हमर महतारी मन के आवाज कतना रहिथे, है नी? मोर कैसे डाहर के युवा मन आवाज नहीं करे का? मोर, मोर, एक बार जोरदार ताली महतारी मन के लिए। मोर राम बर अंगना लिपाहूँ जी, चौक पुराहूँ जी, पीताम्बर ले जाहूँ मोर राम बर। मोर राम बर अंगना लिपाहूँ जी, चौक पुराहूँ जी, पीताम्बर ले जाहूँ मोर राम बर। मोर राम बर अंगना लिपाहूँ जी, चौक पुराहूँ जी, पीताम्बर ले जाहूँ मोर राम बर, मोर राम बर, राजा राम बर, मोर राम बर, राजा राम बर। सेवा ला बजाहूँ जी, भक्ति ला पाहूँ मोर राम बर। लखन सिया रामचंद्र की। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आज जटायु जी महाराज जब देखिस माता सीता ला ये रावण हर के ले जात हे कहिके, और तब आज वोकर पास म जाए के प्रयास करिस, तब आज वो सोच ल देखो, रावण का कहाथे, डर गे हे कि मैनाक पर्वत तो नहीं होही, कि ये गरुड़ महाराज तो नहीं होही, ये डरे रहिस। और जब पास में गइस ना, तब किहिस का कि जाना जरठ जटायु एहा, मम कर तीरथ छाड़ी देहा, है ना? एकर का कहिस कि ये जटायु ल मैं जानत हूँ, अभी बुढ़हा हो गे हस, अइसे कहाथे। काबर जानत हे दाई हो कि 27 बार मुकाबला हो हे। काकर साथ मा? रावण के साथ मा। काकर? जटायु के। अउ एकर का कहाथे, बूढ़ा जटायु। आज ते ह बूढ़ा हो गे हस, तभो आथस जी, है नी? आज ते तो तीरथ धाम में मिले बर आथस ते मोर। हाँ, तीरथ धाम में का, कितना दुष्ट पापी रावण, देखो अपन आप ला वो तीरथ धाम बताथे, चारों धाम बताथे, प्रयागराज बताथे अपन आप ला, है नी? कर तीर्थ राज करके ना तीरथ छाड़ी दे हा। आज अपन प्राण के रक्षा करतेस, बने जीतेस खातेस ते आज कहाँ आथस कहिस। अउ तब एकर दाई हो, जेन जटायु अइसना, अइस तो भले वो विश्व विजेता रहिस हे रावण हा, भले वो प्रकांड पंडित रहिस हे, लेकिन वो सम्माननीय रावण कहिके नहीं बोलिस। हाँ, आदरणीय रावण, सम्माननीय रावण, अइसे कहिके वो बिल्कुल भी नहीं बोलिस अउ कहे बर लगिस कि रे दुष्ट रावण कहिस। अउ तब आज कहिस कि आज माता ला ते हर के लेगत हस, आज ये दुष्ट पापी ते अच्छा काम ते नहीं करत हस, छोड़ दे माता ला, ये तो रघु के, है ना, राम जी के आज ये पत्नी आय, ते छोड़ दे एला, बार बार तोला समझात हंव कहिस दाई हो। अउ जब जब ये 27 बार युद्ध होय रहिस हे ना, काकर साथ मा, जटायु रावण के साथ मा, तब तब वो रावण हा हारे रहिस हे। हाँ, कोन हा? ये रावण हारे जटायु के साथ मा। अउ आज ओला बार बार कहिस हे, छोड़ दे रावण, माता सीता ला ते छोड़ दे। लेकिन आज वो क्रोध से भरे रहे, नहीं, मैं एला हर के लेगहूं, ते कोन होथस बचाने वाला कहिस। अउ तब आज जटायु जे रहिस हे दाई हो, आज ओला अपन पंख ले ओला मूर्छित कर दिस वो धरती मा, अउ माता सीता ला एक जगह लेके बैठारिस हवय, अउ ओला संतावना दे बर लगिस कि माता सीता, ते करुण क्रंदन मत कर, ते विलाप झन कर, अब मैं तोर प्राण के रक्षा करे बर आहूं। कहिस ओ मूर्छित रहय। कोन हा? रावण हा। तब कोई मन कहिस ओला, हे गिद्धराज, हे जटायु, एक अच्छा समय मिले हे तोला, मार दे ओकर, दसों भुजा ल उखाड़ दे रावण के। हाँ, वो मूर्छित पड़े हे। तब वो कहिस का, एक पक्षी के सोच ला देखो महतारी हो, वो जटायु के सोच ला देखो। नहीं, नहीं, है ना, हमन का करथन, धर्म क्षेत्र, कुरुक्षेत्र कथन ना, तो हर एक युद्ध मा कभी शत्रु ला पीछे से वार नहीं करना चाहिए कथे। ये जटायु कहाथे, कभी शत्रु ला पीछे से वार नहीं करना चाहिए, न तो कोई शत्रु मैदान छोड़ के भागा तो ओला मारना पीटना नहीं चाहिए, ये हमर धर्म कथे। अउ आज मोर धर्म ये कहाथे कि मैं, वो मूर्छित हे तो मूर्छित ला नहीं मार सकों, अगर युद्ध करना है कोई शत्रु के साथ मा तो सामने से किए जाथे जी, वो तो मूर्छित हे, ओला का करहूं मार के कहिस। देखो कितना बहुत सुंदर बात ला आज कहे बर लगिस वो जटायु हा कि कभी धर्म से भटकना नहीं चाहिए मनखे ला कहिस। मोर धर्म का हे कि वो धर्म ही कथे कि जेन सामने से युद्ध करे ओकरे साथ मा युद्ध करना चाहिए, कभी पीछे से वार नहीं करना चाहिए। धर्म से कभी बदलना नहीं चाहिए मनखे ला दाई। निवेदन करत हों, एक पक्षी जेन ये जंगल मा रहय ओकर सोच ला देखो, लेकिन आज के मनखे मन के सोच ला देखो, अपन धर्म ला बदल देथे गा, दू चार पैसा के खातिर। सोचो, आप हा विचार करो, जब एक पक्षी अपन धर्म ला नहीं बदलिस, तो मनखे काबर धर्म ला बदलथे गा? निवेदन करत हों दाई हो, सबले बड़का अगर धर्म आय, तो सत्य सनातन धर्म आय। अउ जेन मनखे जे धर्म मा जन्म होथे, उही धर्म मा मृत्यु ला प्राप्त करथे, तब वो भगवान के पास में जाथे, या गलत काम करही, तब वो नरक द्वार में जाही। अउ जेन मनखे ये संसार मा आगे अउ वो धर्म ला परिवर्तन कर दिस, तो वो मनखे ला ना घोर नरक कलप कलप मा घलो जगह नहीं मिले। तो निवेदन करत हों महतारी हो, मोर आवाज जेन जीव तक जात होही, कभी जीवन में धर्म परिवर्तन नहीं करना, कभी जीवन में धर्म परिवर्तन नहीं करना। जब जटायु धर्म की बात कर रहा है, मैं कैसे अपने धर्म से हट जाऊं? मेरा धर्म यही कहता है, अगर कोई शत्रु मेरे सामने युद्ध करे, तब उनके साथ में युद्ध करो, और कोई भी शत्रु को कभी मारना नहीं, जब वो पीठ से कभी वार नहीं करना, पीछे से कोई शत्रु मैदान छोड़ के भाग रहा है, तो उनके साथ में कभी युद्ध नहीं करना। और तब आज माता सीता ला वो संतावना देत रहिस हे, और वो जे रावण रहय, वो मूर्छित पड़े रहय दाई हो। आज जटायु अपन आँख ला फैलाइस अइसे और देखे बर लगिस कि आज भगवान रामचंद्र जी माता सीता ला खोजत होही का, अइसे कहिके वो कुटिया डहन अपन नजर ला मारिस दाई। सच मा आज करुण क्रंदन के साथ मा आज माता सीता ला आज देखे बर लगिस, है ना? माता सीता ला बइठार के रामचंद्र जी ला देखे बर लगिस, लेकिन कोई जगह नहीं दिखत हे। तब रावण मूर्छित ले जागिस और पीछे से आज जटायु के दोनों पंख ला काट दिस। ये अधर्मी रावण, हाँ, ये धर्मी रावण दोनों पंख ला काट दिस। पीला बत्ती जल गे, सकेले के प्रयास करहूं अब कथा ला, है ना? दोनों पंख ला काटिस और माता सीता ला आज हर के ले गे। ये अधर्मी रावण के काम ला देखो दाई हो। आज जटायु जी महाराज करुण क्रंदन करत हे, रोए बर लगत हे, राम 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 अइसे कहि के दाई हो, ओ कहत हे। सच में जीवन में अगर अंतिम समय में अगर राम आ जाए तो हम सब के भी जीवन बदल जाही। आज राम ला चिल्लाए बर लगिस हे का, चरण से लगा लो ना हो रामा, चरण से लगा लो ना, तुम्हारे सिवा कोई ना मेरा, मुझे अपना बना लो ना। आज वो करुण क्रंदन करे बर लगिस। बलि कोई जीव ल नहीं देना चाहिए, कोई पक्षी ल मारना पीटना नहीं चाहिए दाई हो। हर जीव माँ के ममता से बंधे रथे। एक जीव वाला गीत निकले, सुनात राम भाई, दो लाइन। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे वो? सब महतारी अपन बेटा ला ममता देथे वो। तहूँ बलि के करे समर्थन दाई, का तोरो मन मा पीरा नइ होय? तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। है ना, कोई जीव ला मारना पीटना नहीं चाहिए। आज राम जी आइस और जटायु ला अपन ये कंधा मा बैठारिस, अपन जटा, जटायु, है ना, राम जी के जटा मा जेकर आयु बसे, ओकरे नाम जटायु हे दाई। अपन जटायु, अपन आज ओ जटा ले आज ओकर खून मन ला धोए बर लगिस, आराम करे बर लगिस। चाहतिस भगवान ओला जिया सकत रहिस, लेकिन नहीं, जटायु कथे, आज कोन जीव ला जेन राम जी के सइयां मा मिलथे जी, जेन महतारी के लाज के रक्षा करथे, जेन बेटी के लाज के रक्षा करथे, ओला भगवान राम जी के सइयां मिलथे। और जेन बेटी महतारी के साथ दुराचार होत अपन आंखी से देखथे ना, वो भीष्म पितामह, ओला बान के सइयां मिलथे। इसलिए हर एक नारी ला सम्मान करना चाहिए। हर एक नारी ला निवेदन करत हों भैया, अपन से कोई बड़े हे नारी, त ओला महतारी बरोबर देख ले, अपन हमजोली हे त ओला बहिनी बरोबर देख ले, और अपन से कोई छोटे हे त ओला बेटी बरोबर देख ले। आज जटायु एक महतारी के लाज के रक्षा खातिर अपन प्राण ला दे दिस। परहित सरस धर्म नहीं भाई, पर पीरा सम नहीं अधमाई। आज ये धर्म ही कथे कि दूसर के हित करना ही सबसे मानव धर्म आय दाई हो, है ना? आज दूसर के प्राण ला बचावत बचावत आज लाज के रक्षा खातिर जटायु अपन प्राण ला त्याग दिस। भगवान के ओला सइयां मिलिस, वो भीष्म पितामह जेन द्रौपदी के, है ना, लाज के रक्षा खातिर वो नहीं आगे आइस, आज अधर्म काम करिस, तेकर कारण ओला बान के सइयां मिलिस। इसलिए निवेदन हे, ये जीवन हम सब ला मिले हे, दूसर ला सहायता कर सकन, राम नाम कर सकन। यही कहत आवो वाणी ला विराम देथन और सुंदर कर ले एक भजन करथन। भजन के साथ आप सबसे सादर विदाई पाबो। बोले सियावर रामचंद्र की जय। तो आवा महतारी हो, ये सुग्घर भजन मा जम्मो झन ला मोर संग में जुड़ना हे। अउ ये सुग्घर भक्ति मा जम्मो झन ला मन ला लगाना हे। तैयार हो नहीं महतारी हो? बने लगत हे? तो चलो आवो, ये सुग्घर भजन मा जम्मो झन भक्ति में डूबना हे अउ जोरदार जयकारा के संग मा ये भक्ति के आनंद लेना हे। बोल सियापति रामचंद्र की जय हो। मन मोर गावे गाना हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गावे गाना हरे कृष्णा हरे रामा। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। अउ कइसे महतारी, भक्ति में मन लगाना हे ना, तो चलो राम जी के नाम में दोनों हाथ ला अपन ऊपर कर दो। जम्मो झन से निवेदन हे, अउ भैया मन से घलोक निवेदन हे। अउ मन मोर गावे गाना हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गावे गाना हरे कृष्णा हरे रामा। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। मन मोर गावे गाना हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गावे गाना हरे कृष्णा हरे रामा। जय हो। जनम जनम के संगी पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कहाँ मिल पाही। जनम जनम के संगी पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कहाँ मिल पाही। तहूँ जाबे महूँ जाहाँ, तहूँ जाबे महूँ जाहाँ, आना रे हरि गुण गाना। मन मोर गावे गाना हरे कृष्णा हरे रामा। मन मोर गावे गाना हरे कृष्णा हरे रामा। सुघर करम करके तैं भुइयां ले जाबे, कहाँ कहाँ खोजे हरि मन मत पाबे। सुघर करम करके तैं भुइयां ले जाबे, कहाँ कहाँ खोजे हरि मन मत पाबे। बड़े मुश्किल मा मिले, बड़े मुश्किल मा मिले, हावे रे मानुष तन काया। वो कइसे महतारी? वो कहिथे ना कि भगवान राम जी के आशीर्वाद मिले त हमला ये जनम मिले। कइसे पटेल जी, सही बात हे? मतलब 84 लाख योनि ला पार करे के बाद हमला ये मानुष तन मिले, अइसे कहाथे। तो हमला ये तन ला, ये मन ला राम जी के नाम में लगाना चाहिए ना। तो चलो राम जी के नाम में जम्मो झन से निवेदन हे, जम्मो झन हाथ ला उठा दो राम जी के नाम में। अउ राम गा ले गा भैया, राम गा ले ना, राम गा ले गा भैया, राम गा ले ना। दुनिया मा आए काबर मया मा भुलाए, मया मा भुला के हरि नाम नहीं तो गाए। राम गा ले गा भैया, राम गा ले ना, राम गा ले गा भैया, राम गा ले ना, राम गा ले गा भैया, राम गा ले ना। राम गाने गा मैया, राम गाने ना, राम गाने गा मैया, राम गाने ना। अउ राम गाने गा भैया, अउ राम गाने ना। बोलिए सियावर रामचंद्र की जय।